دودا پور برسا گوٹ سرور جکرانی دے رہواسن اُستا محمد پولیس دی مبینہ زیادتی نئیں گھر سارن خلاف احتجاجی مظاہرو کرے انصاف دی گھر کیا ہے رپورٹ کر رہا ہے بشیر احمد کٹوگار دودا پور وچو گوٹ سرور جکرانی دے رہواسن جو اُستا محمد بلوچستان پولیس دی زیادتیں خلاف احتجاجی مظاہرو کرے نعرے بازی کنے انصاف دی اپیل کئی گوٹھاں ناں امام بھلی جکرانی موسم خان اں مسمت شہر بانو جکرانی دی اگوانی میں جعفر آباد لنک روڈ تے احتجاجی مظاہرو کیو ہووے नाक़ु नाल ते करे हिकिड़ो वञे लोड़े ॿियो असां ते का शइ बि न आहे न हक़ आहे न ॻाल्हि आहे न मुहड़ा ना हक़ु नाज़ुल्म ना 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 हक ना ते जानो थिड़े थो असां ते पुलिस अचे थो कानो कानो फ्री फॉर्मेलिटी असां ते पूरो करे थो घरनि में बाहियूं माल सड़नि था ॿचा सड़नि था देरा सड़नि था, था पैसा सड़नि था इहो ज़ुल्म छा आहे सर सर असां सां नाहक आहे असां सां नाहक न थिए असां सां हक़ु थिए पोइ असांखे हर माना ख़ुदा जो कसम आहे नाज़ाज़ी आहे चारि पंज घर साड़े विया नंढा ॿार ॿ गुम आहिनि उहा ज़ाहिर न आहिनि छोकिरा आहिनि ला नंढिड़ो ॿार हुयो पींघे में उहो सड़ी वियो अलाए मथां कोठी किरियो अथसि क्रीन ते कोठी कयूं के कोठी केरियूं घर के काड़ियूं एड़ा तो जुल्म क्यों तो उनमें नतीजो छा निकतो असान जा चाली काहे वया है ना बकरी वया है ना ट्री दऊ काहे वया है ना सत ने हो बच्चे करा सा जो गए बहन ओ भी न था दसन तहां ने आ तो दसो थाने तेन भी दसो सकीर बाल पिंगे ने माई के पेरे टी बारो यो भो को निकतो वो बार निक उते छडी आई घर के

अगर अस मथा कोई केस आए तो पुलिस बुधाए बाकी बिना कें सब बहासर के सबब चुर्च के घरन घर चढ़ाई कर घर के बाह डे साड़े सामान साड़े खड़ी वहलकार खिलाफ़ कार्रवाई कर नाजायजी जो अजालो वे कैमरा टीम से गड बशीर अहमद कटोर आवाज़ टीवी न्यूज़ दोधापुर